बीए फर्स्ट ईयर, बीए सेकंड ईयर और बीए फाइनल ईयर की अपार सफलता के बाद निर्माता राज वर्मा और निर्देशक प्रणव झा की सुपरहिट जोड़ी लेकर आ रहे हैं एमए प्रीवियस। लड़की देखे के प्रोग्राम ला मैं हा सेट कर डारे हूँ। कोई भी हालात में लड़की ला देख के हमन ला आनाच हे। नोनी ला बला ना, पानी वानी पिलाही। बेटी, सगा मन बर पानी तो ला। लड़की तो बहुत सुंदर हे, थोड़ा मोड़ा कुछ समझ में आत हे बेटा राज। थोड़ा मोड़ा का बोलथस बाबूजी, भैया ल तो पूरा समझ में आ गे। कैसे भैया? तोर बर संगी मया लागे, मया मोला लागे, पहिली नजर म समा गे, दिल म समा गे। हमन राज के बिहाव बर तैयार हन। मोर बेटा ला सरकारी नौकरी मिल गे, अब ये ढोर डॉक्टर बन गे, अउ तुमन कहे रहो ना सरकारी नौकरी मिल जाही त ब्याह कर देबो कहिके। अउ लड़का का करथे? उहू ला सरकारी नौकरी मिल गे हे, अभी ज्वाइनिंग लेटर आने वाला हे। बधाई हो भैया। अरे तहूँ ला बधाई हो। मोला काबर बधाई भैया? काबर कि मोर ज्वाइनिंग उही कॉलेज म हो हे, जिहाँ तैं एमए प्रीवियस करबे। मैं बड़े भैया तैं छोटे हस, पैदा होएस लेट मा, तोर मोर बर्थडे संग मनाथन, मिलके रहिथन एक मा, फेर एती सब काम ला भाई करबो ने एके डेट मा। अरे माँ, तें एला सपोर्ट झन कर। बेटा माँ ऊपर जाथे। मोर ऊपर नहीं, तोर ऊपर गे हे। हाँ, चोर चमारा मोर ऊपर गे हे, अउ ये पढ़ंता ह तोर ऊपर गे हे। हव। हव, हव, हव करत हस। चल। परही कहाँ के। मैं अउ मोर बड़े भैया कोनो भी बड़े काम ला एकेच डेट म करथन। अब वो ए कॉलेज म प्रोफेसर हो गे हे। फाइनल परीक्षा लेना जरूरी हे मंजिल। मतलब भौजी माँ समान होथे। हाँ। अउ मैं ओकर छोटे बहिनी हूँ। ते पाय के मैं तोर का लगहूँ? मौसी माँ। हाँ? लाले लुगरा पहिरा के ले जाहूँ तोला बिहा के। तोर बिना एको घड़ी मैं रह नहीं सकौं। घेरी बेरी काबर मोला आजमाए तैं हवो। बाबूजी, जब भैया अउ मोर सबो काम एकेच डेट म होए हे, तब बिहाव घलो एकेच डेट म हो जातिस ना जी। बिहाव होए नहीं हे अउ समधी मन संगे संगरा डोंगरगढ़ घूमे बर गे हे। ए भौजी के सिस्टर। बोल भाटो के ब्रदर। Thank you, आज मोर बर्थडे म आए बर। सुन ए भौजी के सिस्टर, बनहूँ मैं तोर मिस्टर, तोला रानी बनाहूँ, आ जाबे गोरी मोर घर। हाँ, तिही बात के बतंगड़ बनाथस। थोथना ल देख अपन जाके आईना में, पूरा लड़ंकू दिखथस। आप मन के छोटे बेटा हमर दिशा के देवर हे, तो देवर बन के रहे। मोर भाई ह कोनो खिलौना नो हे, जोन कोई भी आही ओकर साथ खेल के चल दिही। बाबूजी, पूरा बिहाव ला कैंसिल कर। नहीं, नहीं भैया, मोर चक्कर म अपन बिहाव ला कैंसिल झन कर भैया। करे ला पड़ही छोटे। तुंहर एके डेट के चक्कर म मैं अपन ऐसी तैसी करा लंव का? देखिए 7 नवंबर 2025 से आप सभी के नजदीकी सिनेमा घरों में एमए प्रीवियस।